माथेवा प्रमाणे सुवार्थ 8 भागी. आपण दुर्बळे मनसाना साथ तीन कितली भागी सर्गींचे राज्य थांचे. रुदान करतात तीन कितले भागी देव तांका भुसयतलो. सादीं बोळी कितली भागी पृथ्वी जातली तांचे दायज. देवाची खुशी करूंक बुकेतात आणि थानेतात तीन कितली भागी ती दादोशी जातली. दया दाखयतात तीन कितली भागी तांका दया मेळटली. नितळ मनांची कितली भागी देव तांका पळोवंक मेळटलो. समाधान हाडूंक वावुरतात तीन कितली भागी तांका देवाची भुरगीं म्हणटले. निती पासत दगदने बगतात तीन कितली भागी सर्गींचे राज्य तांचे. मुजे पासत तुमका अकमान सोसूंक दगदने भोगूंक आणि सर्व तरांची गडपां करून तुमचेर आड उलयतात ते आयकूंक मेळात जाल्यार तुमी कितली भागी. संतोष आणि उल्हास पावा, कित्याक सर्गा राज्यांत यथेश्ट प्रतिफळ तुमका तयार आसा. तुमचे आदी आसल्या प्रवाद्यांकी तांणी तशेंच दगदिल्यात. देवाचे उतर हें: वाखाणे तुका क्रिस्ता.